रे तड़की तड़की बैग सा तैयार कर रही, कहीं भागने का इरादा है के? उधार में गया था और महमूद की लड़की भाजगी मोक्का सा लगा के। तड़की तड़क और कोई समाचार नहीं पाया, अक महमूद की लड़की भाग गई। अरे भाजगी तो भाजगी, भाग जाण दे। उधार में गया था, सारे गाम में रोला पड़ रहा, एक धेला नहीं मिला, यो पूरा गाम कुदेवा हो रहा। गाम को है रहण दो कुदेवा, मुझे 200 रुपए चाहंगे, और चाहंगे तो अभी चाहंगे। अरे तू क्या करेगी 200 रुपए का? उधार में गया था, 1 रुपया भी नहीं मिला। बता, गाम बसा नहीं, मंगते पहले घूम गए। मिल तो गया, और क्या चाहिए? ये थोड़ा है के, महमूद की लड़की भाजगी। रे मेरा दिमाग तो चट्टे मत ना, के करेगी तू 200 रुपए का? मुंह धोया नहीं उठ के और 200 रुपए चाहिए तड़की तड़क, मोक्का सा लगा के। तमने के लेना मेरे मुंह तै? अपने घरों जाऊंगी और वहीं जाकर धो लूंगी मुंह तो। आप काणी और दूसरों पे नाम धरे। अपने आप ने देखो, चार-चार पांच-पांच दिन हो गए नहाए। लाठी है मेरे हाथ में, मुंह के साथ-साथ सारी को धो दूंगा। कदे भी और भी जानती हो, तू कहीं नहीं जागी। मैं जाऊंगी, जरूर जाऊंगी, मेरी माँ की तबीयत खराब है। मैं अनु कह रहा कहीं नहीं जागी तू। अरे, म्हारी कौन सा तबीयत खराब नहीं है, चली जाइए, हमें ठीक हो जाण दे, मोक्का सा लगा के। मन्ने तो जी बैग तैयार कर लिया और मैं तो जाऊंगी। अरे, तू कहीं नहीं जाने की, हमने कह दिया और तो कह दिया। सुनो जी, मैं तो जाऊंगी और 10-15 दिन में आऊंगी, और रोटी यो ढक्कन पो देगा। अरे माँ, तू कहाँ चल दी इतनी जल्दी माँ? अपने पिताजी ते पूछ ले, मेरी तो ट्रेन निकल जाएगी। अरे पिताजी, वो माँ कहाँ चली गई और क्यों चली गई इतने गुस्से में? अरे मेरा दिमाग तो खराब करे ना, उसका दिमाग खराब हो रहा था, नू चली गई। दिमाग खराब हो रहा तो पागलखाने भेज दो, वहीं ठीक रहेगी। तू भी चले जा पागलखाने में, दोनों माँ बेटे ठीक रहोगे, मोक्का सा लगा के। मैं अकेला वहां क्या करूंगा? तम भी चलो और दोनों का जी भी लगा रहेगा। ओए, सारे हफ्ता मारूंगा, अपनी मम्मी के धोरे जाके पड़ेगा, मोक्का सा लगा के। मम्मी के धोरे जाके पड़ूंगा? अब मम्मी तो पता नहीं कौन से डिब्बे में गई। पिताजी, ऐसा रैपटा मार दो जो मैं मामा के घरों ही गिरूं जाके, और उनके से मम्मी को भी लेता आऊंगा। ओए, लाठी है मेरे हाथ में, ऐसी मार दूंगा, उठा नहीं जाने का। मेरा मतलब है उनके से मम्मी को भी लेता आऊंगा। और मुझे पता, थारा जी नहीं लग रहा मम्मी के बिना। ओए ढक्कन, नू ही ना कह दे जी नहीं लग रहा। लग जाएगा मोक्का सा लगा के। चलो, यो बात हम मान गए, पर वा तो रोटी भी नहीं पो के गई, अब खा लियो, के खाओगे? अरे मुझे छो ना दुआ है, तू ही खा लिए दो रोटी मोक्का सा लगा के। रोटी तो पोनी पड़ेगी, और मैंने तो नाश्ता भी नहीं करा पिताजी। अरे पिताजी कोई कौन सा घसले खुआ के चली गई? मेरी समझ में तो नू आ रहा, तेरा ब्याह कर दूंगा मैं, पर उसे नहीं बड़न दूं। यो कद करोगे पिताजी, और तुम ठीक कहो। अरे चल, तू दो रोटी घाल ले, और रोटी के घाल ले, तू दो परांठे बना ले, और घी बूरा तै खा लेंगे। घी बूरे का जी कर रहा दिखा पिताजी का भी। अरे पिताजी, बैठ जाओ, मैं रोटी लाऊं। क्यों बेचैन से हो रहे? अरे जल्दी ले आ। अजी, दो आदमियों की तो बनानी थी, कौन सा 10-15 की बनानी थी? अरे ये रोटी है, परांठे हैं, हवा करण का पंखा बना दिया तन्ने यू। क्या बना दिया यू तन्ने? पिताजी, मेरे से जैसे आवे थे, मैंने बना दिए। अरे नू कुकर खा लूंगा मैं इन्हें, ये खाए जाएंगे के? अब वैसे ही मेरे दांत तो खराब है। चाय बना लूं क्या? उसमें भिगो के खा लियो। अरे जी बनाने नहीं आवे थे तो क्यों पाथ के धर दिया चौल? हैं? इन्हें तो कुत्ते भी नहीं खावे। चल, इन्हें बाहर बगा दे मोक्का सा लगा के। पिताजी, फेंकने में क्या मोक्का देखना, अभी बगाए। अरे सुन, आ धर, धर इन्हें। अरे तुझे नू नहीं पता, इनके बनाने में गैस लग रही, इनके बनाने में नमक लग रहा, मिर्च लग रहा, घी लग रहा, और तू इन्हें फेंकण चल दिया। चल, तू एक काम कर, इनके तो प्रीतम और के तो छा मांग लिया, हैं? और उसमें भिगो के खा लेंगे। तू भी खा लिए और मैं भी खा लूंगा मोक्का सा लगा के। अजी, मैं भी तो नू ही कहूँ था, बस फर्क इतना सा था, मैं चाय कहूँ था और तम छा कह रहे, पर पड़ेंगे तो भिगोने ही। अरे बेटे, ये सब खाए जांगे और भीग के नरम हो जांगे, सब खाए जांगे। पिताजी, बिना मम्मी के तो न्यू ही खाणे पड़ेंगे। अर मैं न्यू कह रहा, ले आओ जाके। उसका तो जिक्र ही ना कर दिए, बता दिए तेरे तै। कल को 3-4 दिन का चूरमा बणा लूंगा मैं, कदी चा तै, कदी छा तै, कदी तेरे तै, कदी मेरे तै, our new ही भिगो के खा लूंगा। समझ गया? ठीक है पिताजी, जैसी थारी मर्जी। अब बेटे, तू इनमें तै छांट के खा लिए, हैं, मेरे लिए अच्छा ले आइए, और फिर तू चल दुकान पे, ले जा इन्हें। ठीक है जी। फौजी डाकिया सारी चिट्ठी दे गया। देखिए बेटा, तेरी मम्मी ने लिखी होगी। पिताजी, या तो कोरी है। हाँ, या तो कोरी पावेगी। अरे कोरी क्यों पावेगी? मम्मी को लिखणा आवे है? अरे म्हारी बोलचाल बंद है कई दिनों तै। या तो सच में कोरी है। अरे तेरी माँ जरूर है, पत्नी तो मेरी है, पैज की पक्की है। आप नहीं बोल रहे, और तू चिट्ठी भी नहीं बोल रहे। अब इसमें क्या पढ़ूं, ये तो कोरी है बिल्कुल। अरे तेरी मम्मी की चिट्ठी लिखी हुई है, ले इसे पढ़ भी मैं ही सकूं। देख लो, कोरी है दोनों तरफ तै। देखें, रोती रोती ने लिखी है चिट्ठी। हो ले, कितनी दुखी हो ले, लेण तो मैं तुझे आने का नहीं। पर इसमें तो कुछ नहीं लिख रहा पिताजी, तम रोणे का पता चला कैसो? अरे यो देख बेटे, तेरी माँ के आंसू पड़ रहे इसमें। तेरी माँ ने रोते रोते लिखी है। हाँ, पड़ तो रहे। पिताजी, तम लियाओ, नहीं तो मैं लाऊं। भाई बेटे, मैं तो ल्याऊं नहीं, तू जाके लेता हो ले आ। पर थमा भी दुखी हो रही, अपने आप ही आवेगी, आंसू बता रे। पिताजी, अगर 1-2 दिन में ना आई ना, मैं लेण जाम्मा। माँ के बिना जी नहीं लग रहा, ना मेरा और ना थारा। है तो उसी बेल का कचरा। देख लिए बेटा, वो 1-2 दिन में अपने आप ही आ लेगी मौका सा लगा के। हाँ जी, यो क्या कर रहे तुम? चक्कू लग जाएगा हाथ में। लाओ मैं छीलूं। दुखी होए रहो। और तू क्या कर रहा रे? तू अपना पोचा छोड़ के यहाँ के करण आया? चल अपना पोचा लगा ले। और तू क्यों चली गई थी माँ? तुम तो मुझे मनाने भी ना आए। अरे मैं तो इसे भेजने ही वाला था, पर यू तो अपने आप ही आने वाला था तेरे पास मौका सा लगा के। तेरी माँ की तबीयत कैसी है? नानी बीमार थी क्या माँ? और तू बता देती, मैं भी चलता। अरे नानी का तो बहाना था, बीमार तो या थी। वैसे मैंने खबर करवा दी थी, मगर रूस लड़ के आई, बड़न ना दियो। अब आई मेरी समझ में। मेरी माँ नू कहवे थी, बेटी राजी खुशी में आया कर और लड़ के ना आए कर यहाँ। अरे माँ अपनी बेटी को सही सलाह दे, खानदानी आदमी तो ऐसे ही हो। वैसे जी तो म्हारा लग नहीं रहा था तेरे बिना। तुमने तो झूठ मूठ के भी नहीं रोकी, स्टेशन पे बैठ के डाकिए पे चिट्ठी लिखवा के भिजवाई थी। अरे तू गई क्यों थी? तू परेशान, तेरा बेटा परेशान और मैं परेशान। पता नहीं ऐसा काम क्यों करे आदमी। जी मैं सही बताऊं, मैं बहुत पछताई घर ते निकल के, पर मैं के करूं, मेरी ये बुद्धि है ना, बहुत जल्दी खिसका, मन्ने छोह बहुत जल्दी आता है। रे यू घर तेरा है बावली बल्लो, और यू बेटा तेरा है, और मौका सा लगा के हम भी तो तेरे ही हैं। सुनो जी, गलती होगी, अर दिखे ये पकड़े दो कान, और वो चौधरण नू कह थी, अक कदी कदी पीहर का रोब देना चाहिए, और अपनी कदर अपने हाथ हो। पर चल गया पता, किसी की गलत सलाह क्यों मानने? एक बात बताऊं, जो गड्ढा खोदे वो ही पड़े। चल मरण दे सौक रांड को, और मैं थारे लिए खाना बना दूं, और बाकी बात मौका सा लगा के फिर करूंगी। मैं नू कहूं, यू मौका सा लगा के बात करना भी जरूरी हो। लाला जी, हो क्या है? अरे कौन है? आ जा। लाला जी, राम राम। हाँ, राम राम अजमेर। आजा, के बात है, ढीला सा हो रहा? भाई, दुकान तो अभी खुली नहीं। बता के लेगा? लाला जी, आज मैं सामान लेण नहीं आया, मैं तो सलाह लेण आया। सलाह? कैसी सलाह? अरे सलाह भी देंगे, मौका सा लगा था। लाला जी, सेठानी नहीं दिखाई दे रही, कहीं चली गई? रे तू अपनी बात बता, सेठानी की बात छोड़। वो तो मंदिर जी में गई मौका सा लगा के। लाला जी, तुम्हें तो पता ही है, ये दूसरा ब्याह कर लिया था, उसमें बहुत नखरे हैं। कल रूस के चली गई। रे नू बता, चली गई, घर का सामान तो ना बांध के लेगी, हम मौका सा लगा के? ना लाला जी, कुछ सामान ना लेगी, बस अपना बैग सा लेके गई। अर नू कह के गई, इब नहीं मानेगी, अपना इंतजाम कर लिए। अरे ये नकचढ़ी सी ऐसी हो, तू चिंता ना करे। लाला जी, इब मैं नू आया, तम अकलमंद आदमी हो, नू बताओ जी, मैं करूं के? अरे करता के, मना के लिया। और सुन, नाक यंते ही रगड़नी शुरू कर दे और भलो रगड़ता ही चला जा, मौका सा लगा के। लाला जी, वा नू कह के गई, मैं बिल्कुल नहीं आऊं, चाहे कुछ भी कर लिए। अरे भाई, मना के लिया, कौन सा नोटरी लिख के चली गई? अरे मना के लिया, मौका सा लगा के। लाला जी, और जो ना आई, फिर कहाँ डूब के मरूं मैं? अगर ना आई तो तू तीसरे ब्याह का जिक्र कर दिए और अपने आप आ जाएगी तेरे साथ। लाला जी, ये तीसरा ब्याह कौन करा लग रहा मेरे इस उम्र में? अरे कोई तेरा तीसरा ब्याह कर भी रहा के, मैं तो नू कहूं, तीसरे ब्याह का सुर्रा सा छोड़ दे। और ये सुर्रे बहुत काम के हों। समझ गया, ये भी ना सारी समझ गया। समझ गया? पर देर लगावे समझण में भी। अरे ऐसे टाइम पे नरमाई काम आवे। लाला जी, और जो फुर्सत हो, चल दोनों चले। है दुकान छोड़ के? ना, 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 दुकान तो पहले नंबर पे है जिबे। और मैं नू कहूं, अब का तू चल जा मौका सा लगा के। और तू खड़ा क्यों है? अरे तू जाता क्यों नहीं? ठीक। चले जा दोनों पाओ ते। हाँ। आजा फूफा, राम राम। राम राम भाई। बैठ जा। ले, केले हैं बच्चों खातर ले आ। इनकी क्या जरूरत थी? अरे भाई, और खा लिया आता के बच्चे हैं, खा लेंगे। लेण आए होंगे, जाऊं नहीं। तो फूफा, म्हारी फूफी है, तो फूफा है, अमी सो फिरे। सुन फूफा, पैर पूज रखे, सिर नी, एक लट्ठी में लालटेन सी बल जाएगी। अरे सुनो तो, मेरी भी सुन लो, बिल्कुल लिहाज शर्म भूल गए। सुना क्या सुनावेगा? तन्ने हमारी फूफी का मारा, हाथ ठाया। यही बात बर्दाश्त नहीं है फूफा, सारी फूफा झाड़ देंगे तेरी। अरे सुन नहीं रही के? ये क्या कह रहे? अब तो ये तुम्हारी, मन्ने कद मारा तेरे? अब झूठ बोल रहा मैं? ये कह रहे, ठीक कह रहे, मारा नहीं, इरादा तो था। अर मैं वहां पिटन जा रही के? ये भी मेरे भाई भतीजे जी में। अरे भागवान, मेरा तो इरादा भी नहीं था तेरे मारने का। क्यों झूठ बोल रहे है? मैं क्यों मारूंगा तेरे? तेरे किसी चीज की कमी हो तो बता, ओढ़ने की, पहरने की, टूम की, छल्ले की, खाने की, पीने की, रहने की। भाई फूफा, मेरी फूफी खुश नहीं है, ना हम खुश, और ना हम किसी ने खुश रहने दें। अपने गाम में जा, वहां से जिम्मेदार आदमियों ने बुलाया कर लिया, हम उनके सामने ही भेजेंगे। चमेली, इब तो तू चल, गांव के आदमियों को लाने में म्हारी तौहीन है, सबको पता चल जाएगा। तौहीन तो थमने भी करी म्हारी, म्हारी फूफी घर तै काढ़ी और उसका मारा। इब एक काम करो, अपने गाम में जाओ, वहां तै जिम्मेदार आदमी ले आओ, उनके आप ले जाएगी। इब थारा यकीन नहीं रहा। ठीक है, कोशिश करूंगा। राम राम। अच्छा, राम राम। अब आओगे? राम राम चौधरी साहब। हम कह राम राम। राम, आ जाओ लाला जी, आ जाओ, बैठो। मैं तो थारे बारे में सोच रहा था। और याद कर रहे थे, और तो मैं तो हाजिर हो गया। बता, के बात है? लाला जी, बात तो या है अक मैं उसे लेण गया था, पर आई नहीं। अच्छा, तू लेण गया था मुक्का लगा के? लाला जी, लेण गया था, पर उसके भतीजों ने मना कर दी भेजने की। अच्छा, और चमेली ने कुछ कहा नहीं? लाला जी, चमेली बदल गई। बोली, जो मेरे भतीजे कहेंगे, वो वही करूंगी। और झूठ बोल दिया, बोली, मेरा मायरा। अरे, अरे, उन्होंने तो म्हारे घर खराब कर दिया होता। कहाँ की चमेली ठाऊ फिरे? और सुन, और धतूरा है, धतूरा। के बोले उसके भतीजे? लाला जी, वे बोले, गाम के जिम्मेदार आदमी ले आओ, वे जिम्मेदारी लेंगे तो भेजेंगे, पर नहीं भेजेंगे। अरे, फिर तू के सोच रहा? नहले पे दहला मार, मुक्का सा लगा के। लाला जी, प्रधान जी तै बात होगी, वे भी चलेंगे। और तम भी तैयार हो लो। दो तीन म्हारे कुणबे के हो गए, यूं तो नाक का सवाल बन गया। अरे बन के गया, ये तो बणा दिया मुक्का सा लगा के। पर एक बात बताऊं, दुकान छोड़ के नहीं जाने का, और दुकान छोड़ के जाने का मतलब नुकसान, और नुकसान मैं नहीं देने का, मुक्का सा लगा के। लाला जी, मेरा जी ना तोड़ो, नुकसान को मैं पूरा करूंगा, तमें चलना पड़ेगा जरूर। हाँ, और नुकसान का मतलब जाने है तू चौधरी? नुकसान का मतलब दुकानदारी एक दिन की 5000 रुपये। 5000 रुपये का इंतजाम कर। लाला जी, मैंने कह तो दिया, मैं दूंगा 5000 रुपये। अरे भाई, कह तो दिया, पर इसमें उधार नहीं चलने का, नगद लूंगा मैं तो। ठीक है, ये ले 5000 रुपये, और मैंने गाड़ी कर ली, सुबह ही चलना पड़ेगा पक्का। हाँ, अरे यूं चलेंगे, यूं या चलन का मौत। और मगर एक काम करिए, एक मिठाई का डिब्बा ले लिए। आखिरकार ससुराल चलेंगे, कोई मजाक थोड़ा ही है। लाला जी, इब तो राड़ ही राड़ रहेगी। तू कह रहा, ले लूंगा, मिठाई का डिब्बा भी ले लूंगा। मखा अजब सिंह, एक बात बताऊं, बोलिए कम और सुनिए ज्यादा। रही बात चमेली और उसके भतीजे, उसे तो हम देख लेंगे, मुक्का सा लगा के। ठीक है लाला जी, सुबह ही गाड़ी कर रखी, 8 बजे चल देंगे। हाँ, चल देंगे। राम राम जी। राम राम जी, राम राम। आ जाओ जी, आ जाओ, बैठ लो। आ जाओ जी, प्रधान जी, आ जाओ। बैठ जाओ, बैठ जाओ, आ जाओ। आ जाओ प्रधान जी, आ जाओ। भाई, घर में छोटा मोटा झगड़ा तो हो जा करे, सबका हो, मर्द बीर की रुस्सा मनाई भी हो, इसकी वजह से पांच आदमी को हमें भी आना पड़ा। थम आए म्हारे सिर माथे पे, लेकिन यो म्हारा फूफा जी म्हारी फूफी को मारे पीटे है। इन बातों को कौन सहन करेगा? प्रधान जी, गंगा की कसम खाऊं, मैं नहीं मारा, ना धमकाई। आण को कह रही थी, मैं नाट गया। तुम्हें पता, गेहूं की कटाई चल रही, घर में 100 काम है। और मखा भाई, म्हारी चमेली को भी तो बोलने का मौका दो, हैं? चमेली, तू भी बता मुक्का सा लगा के, तेरी के राय है? अजी खामखा धमकावे हैं, मुझे कहीं जान नहीं देते, मुझे पीटते हैं। बताओ, कैसे फिर जान दे नू अपनी फूफी को? भाई झगड़ू, थारी फूफी तो है, पर इसका ब्याह ही आज बेटा, इसका अधिकार ज्यादा है जैसे। अपने घर को वो चलावेगा अपने हिसाब से। थारे घर में थारे साढ़ू की चले, थारी चले है? नहीं जी, म्हारे घर में तो म्हारी चलेगी, उनका क्या मतलब? अर मखा या बात तो अब चमेली की भी समझनी चाह, हैं? चमेली का यो घर थोड़ा ही है। अरे चमेली का तो अजबे वाला घर है। बताओ लाला जी, यो आके रोवेगी तो सुननी तो पड़ेगी। अरे भाई, राड़ तो इसी बात की है, सारी समस्या का हल थारे धोरे थोड़ा ही है। अरे राड़ चमेली की है, अजबे की है, और तो समाधान भी इनके धोरे ही है, इन्हें ही करण दो। झगड़ू, बुरा तो मानिए ना, जिस घर में पीहर की चलती हो, वहां कदी शांति होती ही नहीं, ना होने की। इसका मतलब मैं पीहर छोड़ दूं? मेरे भाई भतीजे हैं ये। छोड़ने को कौन कह रहा? पर पहला हक तो अजबे का है। तू बात बात में भाग के यहाँ सी आवे, तो नू कैसे चलेगा? सुन चमेली, इसकी जिम्मेदारी हम ले रहे हैं, ये तुझे कुछ नहीं कहने का, पर इसकी मर्जी के बिना तू भी नहीं आने की यहाँ से। तो भाई झगड़ू, हम गलत कह रहे हैं? थम सही कहो, म्हारी घरवाली म्हारे से बिना पूछे जा नहीं सकती। और यही बात तुम चमेली को समझा दो, और मौका सा लगा के। बोल चमेली, तू के कह? इसकी गारंटी तो हम लें, और पर तेरी गारंटी कौन लेगा? हैं? मौका सा लगा के। इसकी गारंटी हम लें। अब ये उसके यहाँ नहीं आने की। और भाई, एक बात बताऊं मैं, और इसी बात पे मिठाई बांट दो, मौका सा लगा के। और चमेली, और तू भी अपना बैग तैयार कर ले। अरे, अरे, यू कल का अखबार पढ़न लग रहा, पत्रकार बनेगा के? अच्छा, कल का आयो, मैंने देखा ही नहीं। अखबार तो आज आया ही नहीं। अर तम सुनाओ, वो चौधरण आई नहीं आई, अक आने की ही नहीं? अरे, जिस काम पे लाला जा और वो ना हो, ऐसा हो ही नहीं सकता। आ गई वा चौधरी, मौका सा लगा के। अर हरामजादी नू कहती, मैं आऊं नी जब लग 25 बीघा जमीन मेरे नाम नी करो। ना, या बात तो ना हमने सुनी। उसके भतीजे नू कहते, और पिट्टे चौधरी से। गिरगट की तरिया रंग बदलने वाली है वा। अरे कुछ भी हो, हम भी तो लाला धनीराम हैं। बोलती बंद कर दी उस चमेली की भी और उसके भतीजों की भी, मौका सा लगा के। वा चमेली ठीक नहीं है पिताजी। ओए, तू अपना अखबार पढ़ ले, पढ़ा यो कल का हो, पढ़ ले, मौका सा लगा। मुझे ऐसा लगा है तुमने जिम्मेवारी ली होगी। अरे हमने तो बताया, ब्याह के बाद बेटी बाप के घर बढ़िया नहीं लगती। अपना घर अपना ही हो, मौका सा लगा के अपने घर रहना चाहिए। या बात तो तुमने सही कही, अपना घर तो अपना हो। अरे सात फेरे न्यू ही नहीं लगाने पड़ते। इनका मतलब है पति परमेश्वर के समान हो, मौका सा लगा। ठीक बात कहीं भी कह दो और कोई काट नहीं सकता। सात फेरे तो अदालत भी माने है, मौका सा लगा के। अरे यही बात हमने समझा दी उसे, उसके कान में कह दी। किसके? चमेली के, और किसके? अरे मैंने उसके कान में नू कह दिया, ये चौधरी दूसरी के बाद तीसरी भी ले आओगा। और उठ के और चल दी हमारे साथ, मौका सा लगा के। सेठ जी राम राम। अरे चमेली, तू कद आई? मैंने सोचा सेठ जी खड़े, जच रही गजब। तू कद आगी मरजाणी, और वो भी मौका सा लगा के? बस आगी, लाला जी प्रधान और कई आदमी गए थे, बस नू मान नाक रगड़वा के आई। बब्बो, तने ठीक करया, तू आगी। अरे यो अजबा है ना, शुद्ध आदमी है। सुद्धा ही तो नहीं है, पांच आदमी लेण गए थे, तरस आ गया, नहीं तो सारी उम्र चक्की पीसता पीसता मर जाता है थारा अजबा। ए बोबो, मैंने तो नू सुना था मोल की ल्यावेगा और तुझे छोड़ेगा। शादी तो मैं भी दिन में को 10 बार कर लूं, पर मेरा मन गवाही नहीं देता। पांच आदमियों की बात मान के चली आई, मेरा बड़ा एहसान है। चल ठीक करा, तू आगी। चल बैठ, चाय बना दूं थोड़ी सी और पी लिए। नहीं, बस अब तो चलूं, अब बैठने का टाइम नहीं। अरे मेरी बात सुन, अब ना चली जाइए, एक जगह पत्थर पड़ा भी ना भारी हो जाए। अरे यो अजबा ना दुखी हो जाए तेरे बिना। फिर अजबे की हमदर्दी कर रही तू तो। ए बावली, सुद्धा चौधरी है गाम का। मन्ने कौन सा जलेबी बता दिया? और मैं तो अपने मर्द को मुट्ठी में रखूं, और तू भी अपनी मुट्ठी में रखा कर लाला को। या चमेली भी ना चमेली ही रहेगी। बस दो ही बंदों को उधार दे रखा, और बाकी यो ढक्कन बतावेगा। मैंने किसी को उधार नहीं दिया, जो भी दिया नगद दिया मैंने तो। सीख गया दुकानदारी, मौका सा लगा के। सुनो जी, यो हो गया इब स्याणा, इसका कर दो ब्याह, और मेरे पे इब काम ना होता। अरे ब्याह भी कर देंगे, कोई ब्याह वाला आ जाएगा तो, मौका सा लगा के। मेरा भाई कह रहा था किसी को भेजने को, मौका सा लगा के। लाला जी राम राम। राम राम, आजा भाई, बैठ। लाला जी, मुझे विनोद जी ने भेजा, लड़का बताया आपके पास। हाँ, हाँ, लड़का है म्हारे धोरे, और यू बैठा थारे धोरे ही। लड़की थारी है के? हाँ जी, लड़की मेरी है, रंग गोरा है, एमए पास है। नौकरी करेगी? और इरादा नहीं है? जब पढ़ाई कर रखी है तो नौकरी तो करेगी। लड़के ने क्या कर रखा है? लड़के ने? लड़के ने तो म्हारी आंख में दम कर रखा। और बाकी रहा सा खून, इसकी माँ निचोड़ ले, या बच्ची मेरे धोरे, मौका सा लगा के। अच्छा जी, राम राम। यो क्या करा तुमने, भगा दिया? अरे, हमें बहू चा, घर में दरोगा ना चाहता। घर का काम काज करने वाली लड़की चाह, पैसे तो म्हारे बतेरे धोरै हैं। ले बोल बता, बात तो करते, तमने तो भगा दिया। अरे चखोरिया था, बाजिया मुंह कसा लगा के। ठीक रहा। ये नहीं होने देने का मेरा ब्याह, पता नहीं क्या मान रहे खुद को, अपना ही करवा लो। अरे बता, इस पे मर मर के 10वीं हुई और वा एमए पास लड़की, या जोड़ ठीक नहीं थी। और कोई आवेगा उसे देखेंगे, मौका सा लगा के। मौका सा लगा के, हर बात में मौका सा लगा के, मौका सा लगा के। मेरे भाई ने भेजा था, तमने वो भगा दिया। के कहता होगा मेरा भाई? मौका सा लगा के। हाँ? अरे माँ, तू भी सारा दिन फोन देखती रहा बस। पिताजी नहीं देखे जा रे तेरे पै भी। कल पढ़ी लिखी लमड़ी का रिश्ता आज तक करवा दिया। बता, नौकरी तो सब कर रहे हैं आज के टाइम में, क्या दिक्कत है? बेटा के करूं, पता नहीं नौकरी वाली ते के चिढ़ है, दो पैसे घर में आते बुरे लगे हैं क्या? तू ठीक कह मम्मी, घर आई लक्ष्मी भगा दी पिताजी ने भी। मेरी बुराई चल रही बन्ने। मैं यहाँ खड़ा था, सारी बात सुन रहा था थारी, मौका सा लगा के। लग रही है बतलाण। हम तो नू कह रहे थे, नौकरी तो करे ही है लड़की, इसमें क्या बुराई है बताओ? अरे यू ढक्कन भी तेरी हाँ में हाँ मिलावे। नौकरी करने वाली लड़की हमारे घर में नहीं चलने की। मैं नू कह रहा, हमें चाहिए घरेलू लड़की जो तेरी सेवा करे, रोटी पोवे, लत्ते धोवे और घर के सौ काम है वे कर दे। मैं नौकरी के खिलाफ थोड़ा ही हूँ, पर पर तुम हर बात में पर लगा दो। मौका सा लगा के। ओए, तू मेरे मुंह की बात मत छीन दे। तू कम पढ़ा लिखा लड़का है, घरेलू सी लड़की देख ले। अरे नौकरी वाली लड़की, आज नौकरी वाला लड़का चाह, या बात तो लगे। या बात तो तुम सही कहो, या बात तो मेरी भी समझ में आ गई। अरे कलिया गडरिया का घर देख लो, रोज राड़ रहे हैं उनके घर में, तत्ता खाए तम उजड़ जा। कोई और बढ़िया सा रिश्ता आ जाना तो मौका सा लगा के जब ले लेंगे। इसे क्यूकर समझाऊं, यो क्यों नहीं समझता? इतना बड़ा हो लिया अर नौकरी वाली बहू मांगे, अपना आप नहीं दिखता। अरे अपने आप समझ जागा, मौका सा लगा के। तू एक काम कर, ठंडा सा पानी तू भी पी ले, अब मुझे भी पिया दे। भाई है के धनपत लाला जी? हाँ जी, आ जाओ। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक हो जी? बहुत बढ़िया जी, बैठो जी, बैठो, बैठो, बैठ बेटा। लाला जी, रास्ता पूछे थे आपके घर का। मैं करोड़ीमल बुलंदशहर से, आपके यहाँ बेटा बताया जी, तो मैं चाह रहा उसे देखना। हाँ जी, हाँ, लड़का है, यो बच्चा, और इसका नाम वैसे ढक्कन है। ढक्कन? ढक्कन नहीं जी, लड़का बताया था। राम राम जी। अजी मेरा नाम ही ढक्कन है। लाला जी, अच्छी बात है, आप हो, सेठानी जी है, लड़का है, पर म्हारे एक ही लड़की है जी। जी, जी। ढक्कन बेटा, जा पानी ले आ, मैं चाय ले आऊं। हाँ, ये। हाँ, लाला करोड़ीमल जी, आप अपनी बात कहो। लाला जी, मेरी लड़की पढ़ी लिखी है, लड़के को भी आ जान दो और सेठानी जी को भी आ जान दो, बार बार ना बताना पड़े। हाँ, यह बात तो ठीक है। अरे रामो, अरे आइए, आ जाइए। लो, पानी पियो। मैं तो ये कह रहा था लाला जी, लड़की एमए है और लंबाई में थोड़ी छोटी है और रंग पक्का है, 10-10 तोले सोना देंगे। और लाला जी, जौन सी गाड़ी कहोगे वो गाड़ी भी देंगे, बस कमी एक है, लड़की थोड़ी हकला है। काली है, हकला है, हैं जी, लंगड़ाती भी होगी। अजी लड़की की उम्र तो पूछ लो कितनी है। अरे मगर लड़की की उम्र बता दो, वा कितनी है, मौका सा लगा के। हाय लाला जी, उम्र का के है लड़की की, कोई 32 साल की तो है ही, पढ़ने लिखने में टाइम तो लगे ही है। अर जी, म्हारा ढक्कन तो इबी 22 साल का भी नहीं होया। हाँ। करोड़ीमल जी, और हम बात करके और तब बता देंगे, मौका सा लगा के। हाँ जी लाला जी, खूब सोच लियो, लड़की किल्ली है, पैर लक्ष्मी के हैं। अ मका करोड़ीमल जी, खाना बनवा लो, खाने का तो टेम हो रहा, खाना खा के जाइयो, मौका सा लगा के। ना लाला जी, चलेंगे, अब तो टाइम हो रहा, फिर मौका देख के खावांगे। जब बात बन जाएगी, फिर देख लेंगे। अच्छा जी, राम राम। राम राम जी। चले गए। आदमी तो पैसे वाले थे और अकेली लड़की थी, मौका सा लगा के। तुम कहना के चाह रहे? अरे मैं कुछ नहीं कह रहा अपनी तरफ से, मैं तो वो कह रहा जो वे कह रहे थे, मौका सा लगा के। तमे अच्छी तरिया जाणू मैं, म्हारे मन की लेना चाह रहे, बता रे तू ढक्कन। लड़की पसंद नहीं है मुझे बिल्कुल भी, नाटी है, काली है, हकली है। पसंद नहीं? हाँ तो खत्म। क्या खत्म? अरे, अरे बात खत्म, फिर कोई आवेगा और फिर सोचेंगे मौका सा लगा के। तम भी बताओ, थारा के विचार है? अरे मेरा विचार, थारे विचार में कोई विचार ही नहीं है। अब जब विचार विचार ही नहीं बनता तो फिर के विचार करना? मेरा विचार, थारा विचार, विचार ही नहीं, दो विचार। सीधी सीधी बात बताओ, विचार में ही उलझा दिया। तम दोनों कमबख्त हो, तम दोनों कमअक्ल हो। अर तम क्या हो? लाला हो, लालची हो, लाला हो। सही समझी, कम से कम आज समझी तो सही, मौका सा लगा के। मैं इस लड़की से ब्याह नहीं करवाऊं पिताजी, और तम हाँ ना भर लियो। ढक्कन, तू चिंता मत करे, लड़की हम देख के लेंगे। म्हारे जमाने में तो या सुविधा भी ना थी, और नहीं तो। नहीं तो क्या, समझ गई मैं। ढक्कन बेटे, तू भी समझा के नहीं? मैं मना कर रहा हूँ करोड़ीमल को। जब लड़का मना कर रहा तो मना कर दो तुम। चल रे दुकान पे, और आवेगा कोई। सुन, जा दुकान पर चला जा और उधार ना दे दिए। अरे सुन, ला ताली हमें दे, हम जाएंगे दुकान पे। लाला जी, एक बिंदी का पत्ता दे दे, वो भी महरूम कलर का। अरे बिंदी भी लगाण लगा के तू, मौका सा लगा के। अरे लाला जी, तू अहमक भी है क्या थोड़ा बहुत? चौधरण ना हो भाई, चौधरण में। अरे ऐसी दे दूं, और जिसी माथे में लगाओ फिर। माथे पे? अरे भाई, या कुकर लगी? मेरे लगे सोते हैं के लगा दी दिखे। अरे वो कैसी चली घर की गाड़ी? ओ, ये तो बिंदी बता रही, रफ्तार पकड़ रही। लाला जी, गाड़ी तो रफ्तार पकड़ रही, पर तुझे और प्रधान को बहुत याद करे। नू कहे, अक लाला जी ने तो जिंदगी बदल दी। भाई, यूं समझाना काम कर गया। और ना चौधरण है बड़ी गरम मिजाज। अब बिंदी का साइज के दे दूं? लाला जी, मुझे के लगाण जोगी दे दे। ये ले, अब मीडियम सी ले जा, पसंद आ जाएगी। अरे लाला जी, तम तो आए भी नहीं उदन तै, उधारी लेण आ जाओ किसी दिन। हाँ। अरे आऊंगा, आऊंगा। अब मेरी तो दावत भी रह रही, अब मौका सा लगा के अभी तो लेऊंगा मैं। लाला जी, इसके कितने पैसे दूं? अब 20 रुपए हो गए, अब 20 रुपए की है बिंदी। अरे लाला जी, ये तो ले 20 रुपए। पर नू सुना था लड़के के ब्याह वाले आ गए, कर दे रसगुल्लों का बहुत। अरे भाई, कह तो तू ठीक है, पर ये बच्चे कहाँ लगण दे मौका, नू कह और लड़की देख के लेंगे, बता। अरे चौधरण जिक्र कर रही थी, सेठानी ने बताया होगा। भाई अजबे, रिश्ते तो दो आ लिए, पर दोनों में बात नहीं बनी, फर्क रह गया। लाला जी, के बात होगी? बात क्यों नहीं बनी? तुझे बताऊं, एक लड़की तो मुझे पसंद नहीं आई, और एक उसकी माँ को और लड़के को पसंद नहीं आई। अब बता। लाला जी, सेठानी और लड़के की पसंद की ले ले। भाई अजबे, अजाक तो की चोट ना मिली, और जब मिल जाएगी, और तो कर लूंगा मैं। अच्छा भाई, लाला जी, मैं चलूं और मौका सा लगा के आइए। हाँ, आऊंगा, मौका सा लगा के आऊंगा, मैं भी आऊंगा। लाला जी, राम राम। हाँ, राम राम जी, राम राम जी। आ जाओ, आ जाओ। लो, हमने बुलाया था, तम तो आए नहीं, हम ही आ गए चौधरण को लेके। भाई, इससे बढ़िया की बात हो सके, मौका सा लगा के। चमेली, बड़े दिनों में याद आई। मैं तो रोज याद करूँ थी, पूछ लो इनते। लाला जी ने मेरी जिंदगी बदल दी। अर मका चमेली, अर मका अपना घर ही मंदिर है, और घर खीर, और तो बाहर भी खीर, और मौका सा लगा के। अब मैं तो नू आई, म्हारे गांव में लाला जी हैं, उनकी लौंडी भी आज जोगी हो रही। और मैंने नू सुना, चौधरी साहब बता रहे थे, तुम ढक्कन की शादी करो और उसका रिश्ता ले लेते। लड़की ना मिली कोई ढंग की, नहीं तो कर लेते इसकी शादी। लड़की सुंदर है, लंबी है, और ये देख लो तुम फोटो, ये देखो। अरे तू क्या देख रहा? बढ़िया फोटो है। 12वीं पास है लौंडी, आगे पढ़ाई नहीं, शहर जाणा पड़ै था, जमाना खराब है। लड़की तो बढ़िया है। हाँ जी, गरीब परिवार से है, माँ बेटी है, भाई और बाप नहीं है उनके। लाला जी, इब तो खूब सोच लो। घर का सारा काम जाणे, खाणा पोणा, साफ सुथरा काम करे है सारा। तम के कहो जी, कुछ तो बोलो। अरे मैं और के बोलूं, रखणी उसे है, रहेगी तेरे धोरे। क्यों भाई अजबे? बिल्कुल ठीक कह रहे। अर जी मैं तो बातों बातों में चाय लाणे भूल गई। चल डक्कन, चाय लावेंगे। मगर रंडी भी ना लिया ये चाय। अरे डक्कन, लड़की तो ठीक है, तुझे कैसी लगी? हाँ, लड़की तो बढ़िया है, एक बार पिताजी से पूछ लो बस। उन्हें तो बाद में बूझ लेंगे, वे तो लेन देन की बात पर ज्यादा जोर देवें। और म्हारे किस बात की कमी है? मुझे तो लड़की पसंद है। और देख डक्कन, यहाँ का भी तेरा है और वहाँ का भी तेरा है, और लाला जी लड़की पसंद करेंगे, मुझे पता। तो बस, अगर तू भी हाँ कह रही तो फिर मेरी भी हाँ है। चल डक्कन, चाय बना के लावेंगे। अरे, या बात तो तू ठीक कह बे। अरे, चाय नहीं बनी के लो? बन गई, मम्मी लाण लग रही छाण तो। आओ डक्कन, तू बता, तुझे कैसी लगी पिंकी? बस मम्मी पापा जाणे। हंस रहा तले ही तले, मौका सा लगा के, बणी दिखे बात। अब बाकी तो इसकी माँ जाणे, वो बतावेगी आके। लो जी, चाय पियो गर्मा गर्म। और कल म्हारी शादी की सालगिरह है और गिफ्ट लूंगी बढ़िया सा। हाँ, अरे गिफ्ट भी देंगे और याद भी है और बढ़िया ही देंगे, जिब देंगे मौका सा लगा के। यो मौका लगेगा, नहीं लगेगा? खूब ही ना लगेगा, हैं? आए। हाय, या बात कैसे छुपा रहे थे तुम, दावत देण की मारी? और चमेली, और मगर तेरे तो खेल कोना, हैं? शादी की सालगिरह पक्की और तेरी दावत भी पक्की, या तेरी दावत भी करेंगे मौका सा लगा के। या होई ना बात, कल सबकी दावत पक्की, मौका लगा के। चलो फिर, मुझे फिर सेठानी जी के लिए कल गिफ्ट भी लाना। चमेली, अब मका सुन तो सही, अब मेरी एक बात बता, अब वो बता के जाइयो, अभी बैठो। बूझो, के बूझणा? अच्छा चमेली, उस लड़की का के नाम बताया था? पिंकी? अच्छा पिंकी की माँ तै मेरी दो बात करवा दे, मौका सा लगा के। हाँ, हाँ, क्यों नहीं, करवा दूंगी, खूब बात करियो समधन ते। लाला जी, कहता हो तो ये भी करवा दे। तम के बात करोगे? बात करेंगे तो हम करेंगे, बात करेंगे। बात? बात तो मैं दोनों की करवा दूंगी, मौका सा लगा के। लाला जी, कहो तो समधन को यहीं बुलवा दूं। अजी तम उन्हें क्यों परेशान करो? अरे, मैं तो न्यू सोच रहा था अजबे, जब वहाँ कोई मर्द माणस नहीं है, और तो चाय पे ही हो जाएगी जयमाला। मौका लगा के। मौका सा लगा। हम जिसकी ब्याह शादी में जा रहे, उन्हें हम कद बुलावेंगे? एक तो लड़का म्हारे, धूमधाम से ब्याह करेंगे हम। बात तो सेठानी की भी ठीक है, ब्याह तो ब्याह लगणा चाह। अरे, अपने घर आके अब वो रिसेप्शन सा कर लेंगे, मौका सा लगा के। फेर वही बात जी, लोग नू कहेंगे, लेने की वजह से रिसेप्शन करा, हम तो मंडा करेंगे, मंडा। लाला जी, तम अपणा खूब घुमा काढ़ लियो, वहां तो जुक्कर कहोगे नू हो जाएगा। अच्छा तो चलो, सेठानी जी का गिफ्ट भी तो लेना, बता क्या लेगी? तम तो बस आ जाइयो, मन चाहे गिफ्ट तो मैं लाला जी से लूंगी। अरे तुझे ऐसी गिफ्ट दे दूंगा, आज लग किसी ने दी नहीं होगी, और मौका सा लगा के। लाला जी, बातों बातों में बहुत देर होगी। अच्छा, अब हम चलें, राम राम। अरे नहीं अजबे, तू यहीं बैठ और चमेली को मैं छोड़ आऊं और मौका सा लगा के। नहीं लाला जी, मैं तो अपने बाप को लाऊं जम्मा। राम राम। अच्छा, राम राम, राम राम। लाओ मेरी गिफ्ट देओ, मैं तो अभी गिफ्ट लूंगी, मौका सा लगा के। अरे दे देंगे, हम का गिफ्ट भी दे देंगे, हम मौका सा लगा के ही दे देंगे। और ऐसी गिफ्ट ले आ, ऐसी किसी ने नहीं दी होगी तुझे। चल बता, के हो सके? पजेब लाए होंगे। ना, पजेब तो है नहीं। फिर तुम ही बता दो क्या लाए। अरे तू भी तो बता कुछ, जिब ही तो बताऊंगा मैं तो ले आया। अर पजेब नहीं है तो फिर कंगन होंगे, मौका सा लगा के। अब बताऊं, कंगन भी नहीं है और बहुत बढ़िया है। फिर तो झुमके होंगे, पक्की बात है। या भी कच्ची बात है और झुमके भी नहीं है। और सोच ले। कुछ अता पता सा बताओ। अता पता? मुंह पे लगाने का सामान है। क्रीम पाउडर होगा, और क्या होगा? यो भी नहीं है। तो फिर लिपस्टिक होगी। यो भी नहीं है। ऐसा क्या ले आए? रंग बताओ कैसा है? रंग? और रंग काला है। बता के है? काला? तो फिर सुरमेदानी लाए होंगे। या भी गलत है, सुरमेदानी भी नहीं है। हमें नहीं पता के लाए ऐसा दुनिया ते नया। अरे तू आंख बंद कर और हम खुद लगावांगे आज। मौका लगा के। अरे आंख बंद कर, आज हम खुद लगावांगे अपने हाथ के। आंख बंद कर? अरे एक नहीं, ये दोनों आंख बंद कर, जब ही तो बताऊंगा। इतने मैं ना कहूं, इतने ना खोलिए। बहुत बढ़िया गिफ्ट ल्याऊंगा। ले, या ले हम गिफ्ट। और ले देख, शीशा देख, ये देख। अरे सुनता, सुनता, सुनता।